नहीं हो। हम्म। ये अबरी तुझे भतीजा के मुन्ना में गेला नहीं है तो खाली एगो कटोरा और सड़ीवे मिल लो। ताव कब से मिलते हैं? सिकड़ी आऊ अंगूठी मिला है। ना अंगूठी तो ना चाहली, सिकड़ी तो कम से कम मिले के चाहले। तो फिर दे के का चलाई मोल देवे लगी ओखनी के। 3 महीना पहले ही से तू हमरा से 5-5 हजार रुपया ले थल कि हमरा भतीजा के मुन्ना में नैहर जाला है, देवघर तक जाला है बाबा के नगरी। जाए लानी तो ओखनी के कपड़ा उपड़ा देली है। कपड़ा देली गेली तो बाल बच्चा भी हम अपन लेके गेली तो खर्चा उर्चा ना होला। आ जाए भी नहीं हरबा खाली लूट ही लगी जल जा है। नहीं हरबा में और भाई भौजाई माए बाप ई सब ना हथी, सबसे मिले ना जा सकही। ना 3 महीना पहले ही से भौकाल बनेला लगी जाई थी नैहर भतीजा के मुन्ना में, तो हम सोचे कि कुछ स्पेशल काम मिलते। खाली वहां से बोरा भर भर के यहाँ ले आई। तू ससुरारे पर टिकल है, पहले ही हमरा बतावा। हम अपन भाइयों भौजाई से ना मिले जा सकही। भतीजा के मुड़ना के साथे साथे हम भाई भौजाई से भी मिले लगेली है। आ एक चीज बतावा कि तोर बहनी आवा तो तू कौन सी देने के चलावा हम बोरा भर भर के दे हूँ। वो मम्मी दे होती, कुछ ना कुछ देवे कर होते। बड़ी तो एगो साड़ी मम्मी कहाँ से देता थी? जैसे तोर मैया देते वैसे हमरो मैया दे होते। हाँ तो एगो साड़ी तू अपन बहनी की ना दे के चला सका। ओकर ससुराल में बड़ी कुछ है, ओकरा कुछ के जरूरत न है। तो हमरो तो मैया भैया के लगे है कि हमरो बहनी के कुछ देवे के जरूरत न है। अच्छा से शादी ब्याह कर दिलिए घर में, तू ससुराले पे टिकल है। ना टिकल नहीं, हमर पैसवा जितना लेके गेला कम से कम उतनो हमर ला के दे देता, वही बड़का बात था हमरा। वो हम अपना लगी ले ली हन। हम अपन नैहर से ला के खाए वाला नहीं, समझला ना। हम मिले लगी नैहर जाही, लावे वाला लावा तथी लूट के हम न लगे।